लग रहे हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, के ज्ञान है थारा? मैं बोल रहा हूँ थारा अपना फानी ठाकर, राव फरमान ठाकर, मिस्टर राव, इस्लामाबाद से। इस वक्त हम जो है इस्लामाबाद रावलपिंडी से लाइव हैं आप दोस्तों के गेल। जिस तरह के आज हमने टीज़र छोड़ा था कि आज हमारे पास जो है पाकिस्तान, इंडिया के इस वक्त नामवर कलाकार हमारे पास मौजूद हैं, नामवर आर्टिस्ट सलीम इकबाल की जोड़ी, बड़ी मशहूर जोड़ी पानीपतिये झंग वाले। तो जिसा थमने बेरा है इस बात का, पानीपतिये झंग वाली कितनी मशहूर जोड़ी रही है जनाब। तो वो आज हमारे गेल हैं, आज वो हमारे पास आए हैं। रमज़ी बट भाई, अच्छा दिन न्यूज़, दिन टीवी से हैं हमारे साथ, लाहौर से जुड़े हैं। अकबर चौहान भाई हमारे साथ, ये भी लाहौर से जुड़ गए हैं। रमज़ी बट भाई, अस्सलाम वालेकुम, कैसे हैं? आदाब। हाँ, अच्छा जी, हमारे साथ अनूप लाठर साहब हैं, दिल्ली से हमें कंट्रोल कर रहे हैं, बैठ रहे हैं। और अकबर भाई लाहौर से कंट्रोल कर रहे हैं, अता भाई लंदन से कंट्रोल कर रहे हैं, फैसल भाई अबू धाबी से कंट्रोल कर रहे हैं, आलमगीर भाई मुल्तान से कंट्रोल कर रहे हैं। अच्छा जी, प्रोग्राम से नौशाद भाई हैं, मुल्तान से हमें कंट्रोल कर रहे हैं। तो जनाब यासीन जट्ट सऊदी अरेबिया से कंट्रोल कर रहे हैं, ये भी हमारे साथ जुड़े हैं। अच्छा जी, और दोस्तों, आज आपने पता है जिस तरह के हमने सवेरे टीज़र छोड़ा था कि आज उनका हम एक इंटरव्यू करांगे, उनके साथ करांगे गपशप। बड़ी मशहूर जोड़ी है वो, जो सारंगी होया करे था, एक म्यूज़िक का इंस्ट्रूमेंट, सारंगी के ऊपर जो गाया करें थे। इस वक्त तो क्योंकि हमारे पिछले दिन हमारे मुल्तान आर्ट्स काउंसिल में प्रोग्राम करया तो उधर हमने परफॉर्म करवाया। तो अभी हाँ, और साका भी हमने उनका एक रिकॉर्ड करया था, राजा रतन सिंह का। तो इस वक्त जनाब हमारे साथ मौजूद हैं, आइए इनसे बातचीत करां। हाँ, अपन इकबाल भाई, थोड़ा सा और ना आ जाओ, और आगे ना आ जाओ बेटे। ये चुक लो सारा सामान ना। हाँ जी। हाँ जी, तो हम करांगे इनके गेल सलाम दुआ और सलाम दुआ करेंगे। अस्सलाम वालेकुम जी इकबाल भाई, के ज्ञान है आपका? वालेकुम अस्सलाम जनाब राव साहब, वालेकुम अस्सलाम। और सुनाओ, खैरियत है? हाँ, बिल्कुल ठीक ठाक। आपने अकबर भाई लाहौर से सलाम भेज रहे हैं। अनूप लाठर साहब हमारे हरियाणा की शान, हरियाणा की आन, हरियाणवी संस्कृति, हरियाणवी कल्चर, हरियाणवी जुबान ने जिंदा रखण वास्ते अनूप लाठर साहब ने जितना काम करया है, चंद्रावल मूवी आपने देखी होगी, लाडो बसंती मूवी देखी होगी, उसके ये हीरो भी हैं, उसके मास्टर भी हैं, प्रोड्यूसर भी हैं, और अभी भी इनकी एक नवी मूवी आण लग रही है। अच्छा। बिल्कुल, अभी उन्होंने इसका टीज़र छोड़ा था अगले दिन, सल्यूट। अच्छा। तो बहुत अच्छी मूवी बनी है, पंजाबी और हरियाणवी के अंदर जो मिक्सचर ऑफ लैंग्वेज के इन्होंने करा है मिलाप। तो हमारे साथ लियाकत जेडू साहब भी जुड़े हैं, राणा अशरफ साहब भी जुड़े हैं। तो आपसे बड़े बड़े आज सवाल होंगे, हम तो जो करांगे सवाल वो तो कराएंगे। बिल्कुल, बिल्कुल। अभी आपको हम लाइव लेंगे लाइन पे ना हमारे अनूप साहब को, और वो आपसे अब बहुत सारे सवाल करेंगे चुभते हुए। बिल्कुल। तो आपने जो है अनूप भाई के सवालों का जवाब देना है। जिन भाइयों ने सवाल करने हैं वो भाई आ जाएं, क्योंकि अभी हम प्रोग्राम का स्टार्ट ही आज अनूप भाई से करें, क्योंकि जितने उनका एक्सपीरियंस है इसके ऊपर, इस काम पे, तो इतना शायद है किसी एक आदमी का हो। सलाम दे रहे हैं इकबाल भाई आपने भी, और इस वक्त आ गए हैं लाइव हमारे साथ। जी नमस्कार, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम भाईजान और इकबाल साहब जनाब, वालेकुम सलाम। सलाम वालेकुम, नमस्कार। कैसे हैं भाईजान? हमने आपकी सारंगी मुल्तान वाले उस प्रोग्राम में सुनी थी। क्या बात है, क्या उम्दा कलाकारी। आपने वही चीज अपनी बचा के रखी हुई है, जो ओरिजिनल फॉर्म है ना हरियाणा के संगीत की, वो आपने बचा के रखी हुई है। बिल्कुल। तो इसलिए हम तो आपके लिए दुआ करते हैं। और राव साहब, अर्ज ये है, हाँ, लाठर साहब। कि ठाकर साहब, लाठर, लाठर। लाठर साहब, मेरे पाकिस्तान में जितनी राजपूत बिरादरी, जिला रोहतक, जिला हिसार, जिला करनाल, जितनी रजपूती है वो सारी पाकिस्तान में है। और इस मेरे गीत को, यानी राजपूती साका, सुनते हैं और जी बड़े शौक से, अब भी बड़ा शौक है, नवी रोशनी को भी शौक है। बहुत। की चीजें देखने की कोशिश करी, और ये तो आज खुशकिस्मती है कि भाई हम आपस में रूबरू भी हो रहे हैं साथ में। राव साहब का बहुत बहुत शुक्रिया। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। सर जी, ये तो आपकी मोहब्बतें हैं, आपने इतना टाइम निकाला, आप इनसे सवाल पूछो ना, चुभते हुए, कड़ते हुए रागणी पे और अपने साका पे, क्योंकि आपको तो लिया इसे वास्ते, क्योंकि you are the most senior, क्योंकि हम तो आपके बच्चे हैं, शागिर्द हैं सारे। वो हाँ, तो दोस्तों, बीच में हमारे कॉल ड्रॉप हो गई थी, एक और कॉल आ गई थी हमारे पास। सत्यवान मलिक जी भी आ गए हैं हमारे साथ, अभी हम दोबारा अनूप भाई को जोड़ेंगे। तो माशाअल्लाह, अशरफ अली खान साहब भी आ गए हैं। अच्छा जी, राणा जावेद साहब भी आ गए, राणा एहसान खान भी आ गए हैं जनाब, हमारे बहुत ही प्यारे भाई हैं। भाई फेरू वाले दोस्त भी आ गए हैं और अकबर चौहान भाई भी आ गए हैं, सत्यवान मलिक जी भी आ गए हैं। अच्छा जी, राम राम राठौर साहब, राज सिंह भी आ गए हैं, अकबर भी आ गए राठौर साहब। अभी हम दोबारा जो है ऐड कर रहे हैं अनूप भाई को। सिलसिला बीच में से जो है ना हमारा वो मुनक़ता हो गया था, जिसकी वजह से हम जो है वो उस तरफ नहीं जा सके। जी, अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम जनाब, वालेकुम सलाम। हाँ, वो बीच में कॉल आ गई थी एक, तो सिलसिला थोड़ा सा कट गया था। ठीक बात है। तो मैंने कहा जनाब इकबाल साहब, जरा एक झलक हो जाए। देखिए, हमारे साथ राज सिंह जी भी जुड़े हुए हैं और राज सिंह जी खुद जो है ना बड़े बहुत अच्छा गाने वाले रागनी, बहुत अच्छी रागनी गाने वाले हैं। और साथ के साथ ये कस्टम्स में, इंडियन कस्टम सर्विसेज में कमिश्नर हैं। हाँ जी। और वो गाते भी बहुत हैं, बल्कि हम तो इनसे भी बीच में कहेंगे आप भी जरा सुनाओ, नहीं तो इकबाल साहब जरा हो जाए एक साका की एक झलक जरा पेश करें। अच्छा, आपको मैं राजपूती साके के बोल सुनाऊं या रागनी के सुनाऊं? राजपूती साके। वो कह रहे रागनी। नहीं, पहले साका के सुनाओ जी। साका। पहले बंद कर। देखिए, जिस वक्त राव जसमत जोधपुर से काबुल पहुंचा और डेरे जाके ला दिए अगड़ी दुर्गदास, छठी सिंह, मोहकम सिंह, सूरज सिंह, गुलाब सिंह, इसके भतीजे राव जसवंत 90,000 राजपूतां ने लेके दरियाए अटक के ऊपर पड़्या और रात ने उसने सुपना देख्या। सुपने में उसने के कहा, आधी रात ढले पे जलजोगन आई, सुत्ता ठाया जसमत बांकी ठुकराई, बेटे गजे सिंह के तेरी कला सवाई, एक थारा राजा आया मान सिंह उनने तेग बजाई, म्हारे आधे खप्पर राख दिया उनने भरे ते नाही, म्हारा खप्पर भर दे डाट के हम तेरी करें बड़ाई, तेरे सूरज सिंह और गुलाब सिंह बड़े मर्द सिपाही, इन दोनों ने दे दे म्हारे खप्पर में, म्हारे खप्पर भर जाई। वाह जी वाह, वाह जी वाह, बहुत खूब, बहुत खूब। जिस वक्त राव जसमत ने यह सुपना देख्या, बड़बड़ा के उठ गया। दुर्गदास भी बुला लिया, सूरज सिंह भी, हठी सिंह भी, मोहकम सिंह भी। अरे बोल्या, भाई मेरे भतीजे कित हैं? भाई तंबू में सोए पड़े। बोले, ठा के ल्या। राव जसमत ने कहा, कहता राव जसमत, अरे मेरी सुन पाओ, अरे मेरे भाई, मेरे बेटे भतीजा ने लेके उल्टे ही न जाओ, ना खपाओ लाशिये, लेके भाई जोधपुर ने जाओ। सुन के अगड़ी दुर्गदास तन खा गया ताओ। अरे उस दिन ने क्यों भूल गया जिद बीड़े खाओ, कालेगढ़ ने तोड़ के फिर हिंद ने जाओ। क्या बात है, क्या बात। बहुत खूब। क्या बात है। ये साका राव जसमत का है। बहुत खूब। और पूरी डिटेल है इसकी। इतनी सुन के दुर्गदास तन खा गया ताव, अरे 90,000 फौज के तुम तीन बनाओ। ओ बेटा, थारे ताऊ जसमत का दिमाग खराब हो गया। अरे हिंदुस्तान में लोग के कहेंगे, अक ये राजपूत बीड़े खा के औरंग शाह के दरबार में कालागढ़ तोड़न गए थे और पठाना से डर के चले आए। ओहो, नहीं भाई, उल्टे नहीं जांदे। बोल्या दुर्गदास, वो बेटा सूरज सिंह, के हाँ पिताजी, के बेटा अपने ताया प्रताप सिंह ने अपनी गेली ले, राणा प्रताप ने, और 30,000 जवान ले जा, जा ईसबजई पठानों का पता कर कौन सी खैबर घाटी। क्या बात है, खूब जी। जी। तो जिस वक्त अगड़ी दुर्गादास ने अपने हलकारे से कहा, हलकारे पहाड़ पर चढ़ के देख के यूसुफजई कबीला कौन से खैबर घाटियां के बीच में पड़्या। देखा, हलकारा चढ़ तो गया था, पर उतरना औखा हो गया। अब किस तरह बेरा दे दूं? हलकारा रस्ता भूल गया पर्वत की धारी, चार घड़ी के अमल में चढ़ आगी तारी। बेटे दुर्गदास के बड़े खेल खिलारी, लश्कर पे पड़ गए टूट के जैसे बाज शिकारी। भाई जिनके घोड़े रह गए हींसते ना कटी पछाड़ी, रोटी रह गई चोपड़ी रही दाल बंगारी। हाथी रह गए झूमदे ना पड़ी अंबारी, अरे शेर बिलंद की हीक में।